अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तारिक बज़मी ऑफिशियल के साथ मैं हूं तारिक हफीज़। हो क्या रहा है पूरी दुनिया में? आखिर क्या हुआ कि इसराइल का साथ छोड़कर पूरी दुनिया इस वक्त फ़लस्तीन के साथ जुड़ती नज़र आ रही है? ये हकीकत है, और हकीकत इसलिए कि सच अपनी जगह बना लेता है और झूठ के पाँव नहीं होते, झूठ दौड़ उठता है, और वो इसराइल के साथ हुआ। आपने ये वीडियो देखी जिसमें इसराइली एम्बेसडर उस वक्त उठ के अपनी नशिस्त से चला जाता है इजलास के दौरान कि जब फ़लस्तीनी सफ़ीर अपनी तकरीर शुरू करता है, और शुरू में ही वो बावर करवाता है फ़लस्तीनी सफ़ीर कि आखिर किस तरीके से इसराइल ने जारहियत की, किस तरीके से मासूम बच्चों पर गोलाबारी की, किस तरीके से उसने रॉकेट लॉन्चर फायर किए, और इसके साथ साथ जो बिलखुसूस मस्जिद अक्सा को आग लगाई, मुहासरा किया, नमाजियों पे फायरिंग की, वो जारहियत है, वो दहशतगर्दी है। इससे पहले पूरी दुनिया को अंधेरे में रखा इसराइल ने। इसराइल पूरी दुनिया को यह बताता रहा कि वहां पर जो मौजूद मुसलमान हैं वो बार बार इसराइलियों को तंग कर रहे हैं, वो यहूदियों को निशाना बना रहे हैं, इसलिए हम अपने सेल्फ डिफेंस में ये कार्रवाइयां कर रहे हैं। ये झूठ तकरीबन 4 से 5 रोज चला। इसराइली कार्रवाइयां जारी रहीं। जब मुहासरा किया गया मस्जिद अक्सा का, तो पूरी दुनिया में सिर्फ इसराइल था जो ये बता रहा था कि देखिए किस तरीके से उन मुसलमानों को मैंने काबू किया, उन मुसलमानों का मुहासरा किया, उन मुसलमानों पर जिंदगी तंग कर दी कि जो यहूदियों को तंग करते थे। वो यहूदियों का लीडर बना। 80 लाख की आबादी वाला ये मुल्क पूरी दुनिया को झूठ बोलता रहा और पूरी दुनिया को फरेब में रखता रहा, लेकिन आखिरकार सच बाहर आ गया, और उस सच ने जगह बहुत जल्दी बनाई। आपको बताऊं, सबसे पहले नॉर्वे ने अपनी 2 कंपनियां वहां से बंद कर दी, और उसका कहना था कि इसराइल में जो जारी जंग है और इसराइली जारहियत या दहशतगर्दी है फ़लस्तीन के लोगों पर, वो कतन बर्दाश्त नहीं, और उसने अपनी इन्वेस्टमेंट को भी रोक लिया और वहां पर काम करने वाले पूरे अमले को वापस बुला लिया। नॉर्वे के बाद डेनमार्क ने 3 कंपनीज को बंद किया। वहां पर जो मैन्युफैक्चरिंग हो रही थी, वहां पर जो ऑटो पार्ट्स बनाए जा रहे थे, वो कंपनी भी डेनमार्क ने रोक दी नॉर्वे के बाद। और इसके बाद आइसलैंड ने भी अपना वहां पर अमला जो मौजूद था, जो कंपनीज थी, 3 कंपनीज को बंद करके ताले लगाने के बाद वो भी वापस बुला लिए। अब ये वो ममालिक हैं जो मुसलमान नहीं हैं, बल्कि माजी में किसी ना किसी हवाले से नॉर्वे, डेनमार्क या आइसलैंड का नाम आता रहा है कि मुसलमानों के खिलाफ किस कदर जहर उगलते हैं। लेकिन यहां पर कंपनीज बंद करके उनको वापस बुलाने का मतलब यह है कि वो ये तस्लीम कर चुके हैं कि जो इसराइल कर रहा है वो बिल्कुल गलत है। जब फलस्तीनी एम्बेसडर वहां पर तकरीर करने रोस्टम पर पहुंचे, तो उन्होंने सबसे पहला जुमला जो कहा वो पूरी दुनिया की आंखें खोलने के लिए काफी है। उनका कहना था कि मुसलमानों पर जो गासिबाना कब्जा, इसके साथ साथ जो तशद्दुद और जो इसराइली जारहियत है, वो दहशतगर्दी है। वो अपना दिफा हरगिज नहीं हो सकता। इसराइल झूठ बोल रहा है और पूरी दुनिया को अंधेरे में रख रहा है। और फिर उन्होंने यूएन को आईना दिखाया और कहा कि यूनाइटेड नेशंस इसलिए बनाई गई थी कि ताकि मुल्कों के माबैन जो ताल्लुकात हैं वो बिल्कुल स्मूथ रहें, और अगर किसी जगह कोई टेंशन या हर्डल क्रिएट करता है कोई मुल्क और दूसरे मुल्क की सरहदी खिलाफ वर्जी करता है, तो फिर उसको रोका जाए, उसको लगाम डाली जाए, और जो मुआहदे की पासदारी नहीं करता उसको भी समझाया जाए। लेकिन यूएन की खामोशी अजीब खामोशी है, और ये खामोश तमाशाई बनकर अपना किरदार अदा कर रहा है। ये कहा गया यूएन के जनरल असेंबली के इजलास में, जहां पे चले गए फलस्तीनी एम्बेसडर की तकरीर शुरू होने के बाद जो इसराइली सफीर हैं, उनका जाना आपने देख लिया किस तरीके से वो एहतजाजन चले गए। अजीब बात है, गोलाबारी भी आप करते हैं, दहशतगर्दी भी खुद करते हैं, जारहियत भी खुद करते हैं, पूरी दुनिया के सामने झूठ भी खुद बोलते हैं, और जब कोई सच बोलता है तो ये सच का सामना नहीं कर सकते और वहां से दौड़े लगा देते हैं। ये हैं वो लोग कि जिनके बारे में कहा गया है कि इनके साथ दोस्ती नहीं करनी, इनके साथ रफाकत नहीं करनी, इनके साथ रफाकत पालनी नहीं है। ये सारे मामला जो है वो इस वक्त चल रहे हैं। लेकिन हैरत है कि इस वक्त जो फलस्तीन के साथ लोग खड़े हैं, तमाम ममालिक खड़े हैं, वो बिल्कुल खड़े हैं। उन्होंने ये वाज़ेह कह दिया कि इसराइल जो है वो दहशतगर्दी कर रहा है, इसराइल जो है वो जारहियत कर रहा है। इसराइल को जोम ये था कि वो पूरी दुनिया की इकोनॉमी कंट्रोल कर रहा है, उसके कंट्रोल में हर जगह पे मईशत पर वो सांप बन के बैठा हुआ है, और जब वो इस किस्म की जारहियत करेगा पूरी दुनिया खामोश रहेगी और वो आराम से अपना काम करता रहेगा। लेकिन ऐसा हरगिज नहीं हुआ, और पूरी दुनिया ने इसराइली जारहियत को जो है वो बिल्कुल कंडेम किया, उसकी मजम्मत की और रोकने के लिए भी कहा। ये तो एक हिस्सा हो गया कि वहां पर किस तरीके से इसराइली एम्बेसडर जो है वो मैदान छोड़ के भाग गए। दूसरी जानिब जो इस वक्त माशी नुकसान हो रहा है इसराइल को, वो भी आपके सामने के मुख्तलिफ मुल्क जो है, ममालिक जो है वो कंपनीज बंद कर रहे हैं। एम्बेसडर जो जब तकरीर होने से पहले उस वक्त जो मीटिंग हुई, उस मीटिंग में भी ये बात की गई कि इसराइल अपनी जारहियत रोके ऑफ द रिकॉर्ड, और उसके बाद जब रोस्टम पर बात की गई तो इसराइली एम्बेसडर के पास जवाब नहीं था, और वो सच सुनने का हौसला नहीं रखता था, यारा नहीं रखता था, क्योंकि उसको पता था कि किस तरीके से लोग और ममालिक जो है वो उसको कंडेम कर रहे हैं। दूसरी सतह पर जो मामला पेश आया वो ड्रोन अटैक्स का है।
وہ ایئر بیس کی تباہی کا ہے. ایئر بیس جو جارڈن کے قریب ہے اس پر کس طریقے سے میزائل داغے گئے وہ بھی آپ کے سامنے, اور وہاں پر کس طریقے سے آگ لگی, اسرائیل اس پر حیران ہو گیا. اور پھر یہ بھی کہ ڈرون جب بھیجے گئے تو وہاں پر تمام ٹھکانوں کا پتہ لگا لیا گیا اسرائیل کے کہ کس جگہ پر ملٹری بیسز ہیں اور کس جگہ پر ملٹری آکوپائڈ ہے اور کس جگہ پر وہاں پر اڈے بنائے گئے ہیں. یہ ساری جب انفارمیشن حماس کے پاس آ چکی تھی تو اس کے بعد یہ فیصلہ کیا گیا, القسام نے بھی یہ فیصلہ کیا کہ اب ایک اور گروپ کو شامل کیا جائے گا جو گروپ جو ہے وہ اٹیک کرے گا. پہلے جو اٹیک کر رہا تھا وہ صرف حماس کر رہا تھا, حماس کے لوگ کر رہے تھے. اب ایک اور گروپ جو ہے وہ اس میں شامل ہو گیا اور اس کا نام ہے ناصر صالح بریگیڈ. ناصر صالح بریگیڈ جب ملی ہے القسام کے ساتھ اور اس کے ساتھ ساتھ حماس کے ساتھ تو پھر ان حملوں میں بھی شدت آ گئی اور اسرائیل اس بات پر حیران رہ گیا کہ اس کو جتنا نقصان اٹھانا پڑا. اور ٹھیک 12 بجے ایک اٹیک کیا گیا, دوپہر 12 بجے جو اٹیک کیا گیا اس میں ملٹری بس کو نشانہ بنایا گیا جس میں وہاں پر ملٹری فوجی موجود تھے اور اس میں بہت سے لوگ اس قدر شدید زخمی ہوئے کہ ان کو ہاسپٹل لے جایا گیا لیکن ان کے بچنے کی توقع بہت کم کی جا رہی ہے. اب اسرائیل ذرا گھٹنوں کے بال آ رہا ہے, اسرائیل یہ بات کرنا چاہ رہا ہے. اسرائیل پہلے تو 70 ممالک کو بٹھانے کے بعد اس کے بعد کہتا ہے کہ میں بالکل مذاکرات کروں گا اور اس کے بعد جنگ بندی ہو جائے گی, سیز فائر ہو جائے گا, لیکن جیسے ہی وہ واپس جاتا ہے ظاہر ہے یہودی ہے, منافقت تو کرے گا, آقا علیہ الصلوۃ والسلام کی حدیث تو جھوٹی ہو نہیں سکتی. اس کے بعد وہ مکر جاتا ہے, وہ کہتا ہے کہ میں نے بالکل ایسا نہیں کہا اور نہ میں بالکل ایسا کروں گا, کیونکہ اسرائیل اپنا دفاع کر رہا ہے. اسرائیل پوری دنیا سے چھتر کھانے کے بعد بھی, پوری دنیا سے لعنت ملامت لینے کے بعد بھی, پوری دنیا میں رسوا اور ذلیل ہونے کے بعد بھی ابھی بھی اپنی بات پہ قائم ہے. لیکن انشاءاللہ رسوائی اس کا مقدر بنے گی, کیونکہ جب فلسطین کے لوگوں کو دیکھتے ہیں تو جذبہ شہادت عام ہوتا ہے. اور یہ بات بھی انہوں نے یو این میں کی, انہوں نے کہا کہ اس وقت ہمارے جو لوگ ہیں ان کے پاس اسلحہ نہیں ہے. انہوں نے مخاطب کرتے ہوئے تمام ممالک کے لوگوں کو کہا کہ آپ دیکھیں, تمام ممالک کے نمائندگان وہاں پہ موجود تھے, ان کو کہا کہ آپ دیکھیں تو صحیح کہ ہم کر کیا رہے ہیں, کہ ہم کلاشنکوف کا جواب پتھر سے دے رہے ہیں, غلیل سے دے رہے ہیں. ہمارے پاس ڈنڈے, ان کے پاس کلاشنکوف ہیں, ہمارے پاس غلیل ہے, ان کے پاس راکٹ لانچر ہے, لیکن ہمارے جو لوگ ہیں, ہمارے جو جوان ہیں, وہ سامنے کے لوگوں کو پتھر دکھا رہے ہیں, غلیل دکھا رہے ہیں. جذبہ شہادت اس قدر ہے. اور ایک مریم عفیفی کی مسکراہٹ جو ہے وہ پورے اسرائیل کو ڈبو دیتی ہے کہ آخر وہ مسکرا کیسے رہی ہے. پوری دنیا اس کو ڈسکس کرتی ہے, گوگل اس کو ڈسکس کرتا ہے, پوری دنیا میں اس کی مسکراہٹ کے چرچے ہوتے ہیں کہ آخر اتنا ظلم اور ستم سہنے کے بعد بھی اسرائیل کے منہ پر اس قدر تماچا لگ سکتا ہے. اسرائیل جو ہے وہ کافی زیادہ رسوا ہو چکا ہے, لیکن مزید رسوائی اس کی باقی ہے. اسرائیل پہلے کہتا رہا کوئی حملہ نہیں ہوا ہمارے پہ, اسرائیل کہتا ہم بالکل محفوظ ہیں, القسام کی, حماس کی کیا مجال کہ وہ ہم پہ حملہ کرے. اسرائیل تو ویڈیو تک نہیں جاری کر رہا تھا, صرف 5 لوگوں کے مرنے کی خبر دی, حالانکہ 15 لوگ جہنم واصل ہو چکے تھے. 230 کے قریب رپورٹ ہوئے لوگ کہ وہ جہنم واصل ہوئے, لیکن اسرائیل ٹس سے مس نہیں ہو رہا. اسرائیل یہ کہتا ہے کہ ہمارے پاس کچھ نہیں ہوا, لیکن بعد میں سوشل میڈیا کا بھلا ہو کہ جب ویڈیوز منظر عام پر آتی ہیں تو پتہ چل جاتا ہے, کلی کھل جاتی ہے ان کے دعووں کی کہ وہ بوگس دعوے ہیں, اور وہ جیسا بھارت کرتا ہے پاکستان کے معاملے میں ایسا اسرائیل جو ہے فلسطین کے معاملے میں کرتا ہے. ایک جھوٹی موٹی اسپیچ اور جھوٹی موٹی تقریر اور جھوٹا موٹا چہرہ دکھانے کے بعد وہ سائٹ پہ غائب ہو جاتا ہے, لیکن رسوائی انشاءاللہ اس کا مقدر بنے گی. ڈٹے رہیے, مسلمان ڈٹے ہوئے ہیں اس وقت, اور پوری دنیا جو ہے وہ اس وقت فلسطین کے ساتھ جو ہے وہ کھڑی ہو رہی ہے اور انشاءاللہ ہوگی, اور فلسطین پر یہ غاصبانہ قبضہ اور اسرائیلی جارحیت ضرور ختم ہوگی. طارق بزمی کو اجازت دیجیے, اللہ حافظ.